माँ, तो एते परेशान काले दिखत ही? हाँ बेटी, परेशान में तो हम हियो। तो फिर का बात हो माए, बता। हाँ बेटी, फसल लगाए ही से एकदम छोटका छोटका हो जा हो और एकदम बढ़बे नहीं करत हो पौधा। फूल आ जा है, जब फल आ जाते तो छोटका पौधा कैसे संभराते। ओ से लेते परेशान ही माए? हाँ, सेहे ले जुने परेशान ही। होले तो माए इकर ले हम इनके दुकान से दवाई किने के पड़ता और खेत में छिड़काए के पड़ता। ठीक है, उकर ले कुछ उपाय करल जाता और हम खेत जाती हो और तुम्हें लकड़ी तोड़ के घर घुसावे। ठीक हो तो माए। दीदी, एते परेशान काल दिखत है? परेशान नहीं होबै तो का होबै, तोहें देख नी दीदी, इतना दिन हो जा हो से कर में इतना छोटका छोटका पौधा हो जा हो और इकर में फल देतौ तो कैसन देतौ, तोहें सोच सकी ना। हाँ दीदी, बात तो हो, तोर पौधा अभी बहुत छोटका छोटका है, आज ले बड़का बढ़ जाए के चाहिए। का करियो दीदी, समूह से हम पैसा भी ले हियो बीज किने ले और फसल भी हमारा ऐसा हो जा हो। हाँ दीदी, परेशान ना हो। हाँ, इनकर गांव में एगो दीपा दीदी है, आजीविका कृषक मित्र, वो ये फसल कर बारे में, दवाई के बारे में बहुत अच्छा से जाने ला। तब फिर चल नी वो दीदी से पूछिए ला कि फसल में का दवाई लगते सके। तो चल। जोहार दीदी। जोहार, आवा बैठा। सुने के में आए हो दीदी, तो इस बार समूह से ऋण लेके खेती कर रहीस। हाँ दीदी, तो सही सुने के में आए हैं, लेकिन दीदी हमार खेत कर फसल में समस्या आ जा, बड़ी परेशान में ही से ले तो तोर जगह आई हो। का समस्या हो जा हो दीदी? ऐसे तो एक दो गो पौधा में फूल आवत हो दीदी, लेकिन बढ़बे नहीं करत। सच्चे दीदी, हमहू देखिए एक दो पौधा में फूल आ जाए है और बढ़बे नहीं करत है। आप परेशान ना हो दीदी, सब ठीक हो जातो। हम जे तोके सामान कहत ही जुगाड़ करे ले, उके जुगाड़ करके रखबे। कल हम आबो और दवाई कैसे बनौला से हम तोके बताबो। ए दीदी के बता दी कि का सामान लागतो। ये दवाई के बनाए के लिए सामान दीदी 100 लीटर पानी, 10 किलो गोबर, 5 लीटर गौमूत्र, 1 किलो बेसन, 1 किलो गुड़, 1 किलो दिया माटी और के बनाए के लिए एक ठो बड़ा सा ड्राम चाहिए। जे सामान तो के हम बताली दीदी, ओकर में माटी जे हो से जहाँ कर माटी लानबे, जहाँ पे कोई खाद ना पड़े वहाँ कर माटी के लानबे, जैसे कि दिया माटी हो गलो, टीला का माटी। दीदी तो ये सब सामान के तो जुगाड़ कर लेबे ना? हाँ दीदी, हम जुगाड़ कर लेबो। ठीक दीदी, तो फिर कल हम आवत ही आओ। ठीक दीदी, तो तई काल जरूर आबे। ठीक तब। ठीक दीदी, जोहार। जोहार। ठीक है दीदी, कल हम आबो तो तुहो एकर साथ में रहबे। ठीक दीदी, हमहूँ रहबो। जोहार दीदी मने। जोहार दीदी। हाँ दीदी मने सब सामान मन के जुगाड़ कर लेला। हाँ दीदी, सब सामान जुगाड़ कर लेली। दीदी पानी उनी पीबे का? नहीं दीदी, एखन नहीं पीबै। तो बता तब दवाई कैसन बनाल जाएला सके। ठीक हौ दीदी, हम सब सामान मन के देख लेला, सब सामान मने हौ कि नहीं हौ। हाँ तो ठीक दीदी, देख तब सामान मन के हौ कि न हौ। हाँ दीदी, गाय मूत्र भी हौ, बेसन भी हौ, गुड़ भी हौ, गोबर भी हौ, दिया माटी भी हौ और पानी भी हौ, सब सामान मने हौ। हाँ दीदी मने तो अब ये दवाई के बनाए के लिए शुरू करबै। हाँ दीदी, चला सब मिल के बनावे। हाँ तो अब दीदी मने चला बनाए के शुरू करत हिए। ये 25 लीटर कर डिब्बा लागै, एकर में 25 लीटर पानी है। एकर में हमें पहले गोबर के मिलाबै। अभी गोबर के हमें पानी में डालबै और इके अच्छी तरह से मिलाबै। हाँ दीदी, इके गोबर के घोल के इके लेप जैसन बनाबै। हाँ दीदी, ड्राम में 50 लीटर पानी है। हाँ दीदी। हवा दीदी मने ई घोल के उठाए के पानी में डालबै। मने और पानी के लेबै और हमें गोबर कर घोल बनाबै। हाँ दीदी। हाँ दीदी, गोबर कर ई लेप बन गेल। अभी कर बाद में एकर बादे हमें जे 1 किलो गुड़ के से के हमें गोबर कर लेप में मिलाबै डाल के। के अच्छा से मिलाए के पड़तै। हाँ दीदी। ऐसा पूरा गोबर में मिल जाना चाहिए, गोबर कर लेप में। दीदी मने गुड़ के जिस तरह से मिला ली हमें गोबर कर लेप में, उसी तरह से ये बेसन के भी हमें मिलाब। हाँ दीदी। ये भी अच्छा तरह से मिलाए के होतै बेसन के। हाँ दीदी। हाँ दीदी मने जैसन हमें गोबर के पूरा मिला के लेप बना ली, एकर में 1 किलो गुड़ डाल के मिला ली, एकर में फिर 1 किलो बेसन मिला के पूरा घोल बना ली। उसी प्रकार से फिर से एकर में हमें 1 किलो माटी के डाल के इके घोलब। चला दीदी मने इके भी ड्राम में डाल देबै। हाँ दीदी। ये देखने ई गौमूत्र लागे से के हमें 5 लीटर के हमें गोबर कर घोल में मिलाबै। दीदी एकर में सब कुछ मिल गेलै, अभी के का करभी? ई घोल के अब हमें दीदी हाथ से या कोई डंटा से मिलाबै। ई घोल के हमें अब 15 से 20 बार बायां से दहिना घुमाबै और दहिना से बायां, और एक ऐसा घुमाबै कि एक भंवर जैसन बन जाए। हाँ दीदी। हाँ दीदी। ये हमें ऐसा घुमात हिए, अब के दूसरा तरफ से घुमाबै। हाँ दीदी। का करबी दीदी? अभी के ई घोल बन गेलै, के अभी निकलाई देवत हियै। एकर बादे एकर में कोई ढक्कन या कोई प्लास्टिक से एके ढाँक देबै। ओकर बादे एके छाया जगह में 48 से 72 घंटा एके सड़े ले तैयार होवे ले एके राखबै। और तो दीदी एके रोज दिना दिन भर में 2 बार ये प्लास्टिक या ढक्कन के खोल के 2 बार एके चलाबे। हाँ दीदी। हाँ दीदी, अभी के कोई रस्सी मन से ये ना उड़क सेल हमिन के एक रस्सी से बांध देबै। हाँ दीदी। दीदी अभी दवाई कितना दिन में तैयार हो जाता हूँ? हाँ दीदी, ये तो जाड़ा के दिन में 72 घंटा में तैयार होएला और गर्मी के दिन में 48 घंटा में तैयार होएला। से ले 3 या 4 दिन में ये बन जाता हूँ। ठीक हो दीदी, तो हम 4 दिन के बाद में आवत हियो और जैसन हम तो के बताए रहियो कि के रोज दिना 2-2 बार घोल के मिलाबे से के मिलात रहबे। ठीक हो दीदी, जोहार। हाँ जोहार दीदी, जोहार। दीदी मने जोहार। तैयार हो गेलो दीदी? हाँ दीदी, ये तो अब तैयार हो गेलो। अब दीदी के का करभिन? कुछ नहीं दीदी, के अब हमिन के प्लास्टिक जे बांध से के खोलब और के हमिन अच्छा से 2-3 बेर मिला। अभी के हमें ऐसे हिला मिलाई के और के सूती कपड़ा या चलनी से छाँक लेबै। हाँ दीदी। हाँ दीदी, तो छनाई गेलो। अभी के हमें ना फसल में डाल सकीला। हाँ हाँ दीदी, ये दवाई तो तैयार हो गेलै, तो इके हमिन कितने दिन रख सकीला? हाँ दीदी, ये दवाई के 1 हफ्ता तक हमिन रख सकीला कोई छायादार स्थान में। हाँ दीदी, ये दवाई के फसल में डाले से मट्टी में नाइट्रोजन, फास्फोरस और आयरन कर मात्रा बढ़ेला और फसल भी अच्छा होवेला। दवाई के डाले से फसल कर विकास होला और फसल कर उपजाव भी अच्छा होला। अच्छा दीदी, ये सब फायदा होला? हाँ दीदी, ये सब फायदा होवेला। अच्छा दीदी, फसल में के कैसन छिड़काव करिसला? एकर छिड़काव हमिन खड़ी फसल में झाड़ू या स्प्रे के मदद से कर सकीला। 100 लीटर जीवामृत के हमिन 1 एकड़ कर फसल में छिड़काव कर सकीला और इके 10 से 15 दिन कर अंतराल में छिड़काव करे के चाहिए। ये दवाई के हमिन पौधा कर जड़ में भी डाल सकीला। 1 गिलास जीवामृत के हमिन 200 मिलीलीटर के 4 छोटे पौधों में और 2 बड़े पौधों में डाल सकीला और जीवामृत के हमिन 50 से 100 मिलीलीटर के एक पौधा में डाल सकीला। दीदी मने जीवामृत घोल के छिड़काव करे के समय में एक विशेष बात के ध्यान में रखबा। ठीक दीदी। दीदी मने एकर छिड़काव करे के साथ साथ में हमिन के सिंचाई के भी करना है और एकर छिड़काव हमिन के शाम के समय में करे के है। अच्छा दीदी, इके शाम में काले छिड़काव करे के चाहिए? काहे कि अगर हमिन एकर छिड़काव धूप में करब तो पौधा के जले के डर रहेला, इसीलिए हमिन इके सांझ के छिड़काव करिएला। और एकर छिड़काव करे से पौधा में फल फूल लागे के लिए बहुत लागे से बहुत फायदा होवेला और एकर छिड़काव हमिन नर्सरी में कर सकीला और एकर प्रयोग हमिन सिंचाई कर पानी के साथ साथ भी कर सकीला। नली कर पानी जहाँ खेत में पहुँचेला वहाँ पे हमिन एक प्लास्टिक कर बोतल में छेद कर देबे और बोतल में जीवामृत के भर देबे ताकि वो पानी से बह के खेत में गिर सके। हाँ दीदी, हमार फसल बाढ़े लागतो नहीं? हाँ दीदी, बिल्कुल बाढ़ता। चल तब हमार खेत में छिड़काव करके बता देबे। हाँ दीदी, चल तब। अच्छा जानकारी दिलिस दीदी, बहुत बहुत धन्यवाद। जोहार दीदी। जोहार। देखे वाला सब दीदी भैया मन के हमार दने से सबके जोहार। हमीन एखन जीवामृत घोल के बनाली सके तो ही अभी देखला और जीवामृत के छिड़काव करे से फसल कर वृद्धि होवेला और ओकर में जो कीड़ा मने होवे ना से सभी कर नाश हो जाएला और एकर छिड़काव करे से फसल कर खेत में ओकर जमीन में नाइट्रोजन, फास्फोरस और आयरन कर भी मात्रा बढ़ेला। जीवामृत घोल के छिड़काव से होने वाले फायदे। जीवामृत घोल के छिड़काव से फसल की वृद्धि एवं विकास अच्छी होती है। फसल को नुकसान होने वाले कीड़ों का नाश होता है। मिट्टी में फास्फोरस, नाइट्रोजन और आयरन की मात्रा में वृद्धि होती है। इसके छिड़काव से पैदावार अच्छी होती है। समझौता ना करने वाले बिंदु। जीवामृत घोल को बनाने के लिए 100 लीटर पानी, 10 किलो गोबर, 5 लीटर गौमूत्र, 1 किलो बेसन, 1 किलो गुड़ और 1 किलो दिया माटी की ज़रूरत पड़ती है। इस घोल को बनाकर 4 दिन तक छायादार स्थान पर रखें और रोज़ दिन सुबह शाम मिलाएं। इस घोल को हमेशा ढक कर रखना चाहिए। 100 लीटर जीवामृत घोल का छिड़काव 1 एकड़ ज़मीन में करना है। इस घोल का छिड़काव हमेशा शाम के समय करना चाहिए। सहेले ई दवाई के तोहिन सभे मने बनाबा। ई दवाई के बनाए के लिए ज़्यादा खर्च नहीं लागेला और अधिक से अधिक हम इनकर फसल में फ़ायदा होवेला। सहेले हम तोहिन मन से अनुरोध करीला कि जीवा अमृत घोल के बनावा और अधिक से अधिक फसल कर पैदावार के बढ़ावा और अधिक से अधिक फसल के उपजावा। सभे दीदी और भैया मन के सबके जोहार।